चाय बागान कर आर्थिक स्थिति बहुत ही खराब है। दैनिक मजदूरी का नाम में मात्र 232 रुपये हाजिरा, इकर से घर कैसे चली? बागान में आदिवासी और नेपाली समुदाय पूर्वजों से रहना अपन जमीन कर घर बिठा और बारी में सुपारी गाछ, साग सब्जी, गाय गोरु, छेगरी पठरू, मुर्गी चेंगना और सुअर कर पशुपालन करें, जेकर से घर चलाए के लिए तनिक मदद होएल और ई सब काम ले जमीन कर दरकार पड़ेल। बहुत पुराना मांग रहे चाय बागान में जमीन कर अधिकार संघ संगठन तथा राजनीतिक दल कर, और आज पता चलो थे जमीन कर नाम में सिर्फ 5 डेसिमल यानी 2177.8 स्क्वायर फीट जमीन देवल जा है। इकर में का ई सब काम मन होए सकेल? तुलसी पीड़ा और शादी कर माड़वा कहाँ गाड़ो? अब जमीन रही तबे ना गोहाली और सुअर कर खुआर भी बानी। और परिवार भी बागान में काम करें से ले ई सब बात मन मन में लागेल। गेलक महीना मोर भाई कर एक्सीडेंट से पैर कर पूरा हड्डी टूट जाए रहे। इलाज करवाए के लिए लाखों रुपया कर खर्चा होलक। घरे पैसा नहीं रहे। दोस्त मन से और घरे कर बारी झारी और गाय गोरु बीच के इलाज करवाए के संभव होलक, नहीं तुन इलाज करवाए के संभव नहीं रहे। आज मैं रौरे मन के ढेकलापाड़ा चाय बागान में ली के जात हूँ, जहाँ सरकार द्वारा वर्कर्स मन के 5 डेसिमल जमीन कर कागज देवल जा है। वो मन से तनिक बात करेल। रोरेकर बागान में जमीन कर पट्टा रोरे मन के कब मिलत? हमनी के जमीन के पट्टा 21 फरवरी 2023 के मिली। जमीन कर पट्टा पाए के रोरे मन के एखन कैसन लागत है? जमीन के पट्टा पाए के तो प्राय उतना खुश नहीं है, काले इतना बड़ा जनरेशन परिवार बैठ चुके आदमी के, माने जे जितना को एरिया में घर द्वार बना ले, थोड़ा ऐसा बकरी मुर्गी पालन के, गोरु थोड़ा कुछ एक ठो सब्जी के लगाए के व्यवस्था हो से, माने ठीक उतने ही रहल से ही ठीक रही। रोरे मन कर बागान में एखन तक कितना कोई के जमीन कर पट्टा मिलला? हमरे घर ढेकलापाड़ा चाय बागान में टोटली वर्कर 604 में से 100 आदमी के पट्टा भेटा है। और 104 आदमी एखनो बचले है। और कितना करके पट्टा मिलला? पट्टा जे है माप ठो दे है उठो है 5 डिसमिल। हमरे घर ई विषय लेके कहना है जे हमरे घर जा भी 5 डिसमिल देखा है, लेकिन आज तक मैप के नहीं देखा है हमरे के जी जमीन तो तोहरे घर के खाली उमन आए के सर्वे करे के हिसाब से कर लें कि केकर घरे के नाम उम कर लिख के ले लें और हमरे मन के मारे रिहट बोलाई के पट्टा ठो दिलें। उ माप जे है के ना ही अंगना के दे है, ना बारी के दे है, ना घर कर जे नाप है को हेठो दे है। हमरे के इस चीज ले समझ कर बाहरे आई। हमरे हमरे के जे 5 डिसमिल जे जगह दे है, इकर से हमरे के बहुत ही एथी असुविधा होते। इकर से अगर यदि ज़्यादा भेटता है हले हमरे कर और भी बहुत कुछ अच्छा होता है। एक तो घर बनाए के जगह होता है कि बा खेती बाड़ी करे के लिए जगह भी होता है, जे हमरे चाषी के तनिकन रोजगार करती। हमरे कर जे पहले से जन्म जगह होए कर हिसाब से हमरे कर जे अभी एरिया के हमरे जे आज सुपारी गाछ वगैरह लगा है, ई सुपारी गाछ मान बचाए कर चलते अगर यदि एकर से और ज़्यादा तनिकन जमीन कर एथी तो देता हले आज ई सुपारी वगैरह नी काटा तक कोनो नहीं तक आज आने वाला दिन में अगर यदि 5 डिसमिल जगह कर ज़्यादा मैं देवे नहीं सकबो के ही हले हमरे कर तो जितना जी केर के राखी सुपारी वगैरह लगा ही, गाछ मन के लगा ही, सब तो वो छिनाई गई। ओकर पीछे हमरे का करो? ढेकलापाड़ा चाय बागान में जेल नंबर 3 कर अनुसार टोटल जमीन है 1354.45 एकड़, जेकर में से 317 ठो plots Dheklapara tea estate limited का नाम से रिकॉर्ड है और यह मौजा कर 32 नंबर प्लॉट्स में 10.4 एकड़ जमीन है, जेकर से जगदीश मुंडा जी के भी 0.0500 एकड़ मतलब 5 डिसमिल जमीन दोहल जा है। बीते 20 फरवरी 2023 कर लैंड रिकॉर्ड कर अनुसार ढेकलापाड़ा चाय बागान में 100 जन वर्कर्स के 5 डिसमिल करके टोटल 500 डिसमिल जमीन कर पट्टा देवल जा है। ढेकलापाड़ा में टोटल जमीन है 1354.45 एकड़ मतलब 1,35,357.558793 डेसिमिल। इकर में से सिर्फ 500 डिसमिल जमीन में ही जमीन कर पट्टा देवल जा है। होले बाकी बचल जमीन कहाँ गेलक? ई एक ठो बहुत बड़का सवाल है। इके समझे कर लगिन रोरे मन के West Bengal land reforms amendment bill 2023 कर बिल नंबर 4 के पढ़े कर आवश्यकता पड़े सकेल। मैं भी चाय बागान कर है कौन से मुके ई बात अच्छी तरीके से पता है जे चाय बागान में सबकर जमीन कर माप अलग अलग है। घर बारी और आंगना की मिलाई के देखबे होले केकरो केकरो 15 डिसमिल से लेकर 1 एकड़ तक जमीन है। मोय जब मोय खुद कर जमीन के नाप लो होले, मोके पता चलक जे मोर जमीन 22 डिसमिल है। रोरे मन भी चाय बागान कर हेका होले अपन अपन जमीन कर माप लेवे सकल और कमेंट बॉक्स में अपन महत्वपूर्ण विचार के साझा करे सकल। और साथ ही रोरे मन से निवेदन है कि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करे के लगिन, ताकि सही जानकारी सबके मिलो। तब तक के लगिन मैं विकास उराव, मादरीहाट ब्लॉक, अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट, वेस्ट बंगाल, इंडिया, अनहट से।